ఓం నమ పరమేశ్వరిని యొక్క పంచరత్న స్థుతి ఎవరైతే ఈ పంచరత్న స్థుతిని నిత్యం పఠిస్తారో వారికి కోటి జన్మల పుణ్యఫలం మరియు ఈ పంచరత్న స్థుతిని పఠించిన వారికి ఆరోగ్యం ఐశ్వర్యం ధనప్రాప్తి కలుగుతాయి ఏ కార్యం తలపెట్టినా విజయం మీ సొంతమవుతుంది ఈ పంచరత్న స్థుతిని నిత్యం పఠించడం వల్ల కష్టాలనేవి దరిచేరవు భక్తి శ్రద్ధలతో నిత్యం ఈ పంచరత్న స్థుతిని పఠించిన వారికి శివ అనుగ్రహం తప్పకుండా కలుగుతుంది మీకు మీ కుటుంబ సభ్యులకు శివ అనుగ్రహం ఎల్లప్పుడూ కలగాలని కోరుకుంటూ ఈ పంచరత్న స్థుతి శ్రీకృష్ణ कोपरिनृत्यमानपदाम्बुजम् भक्तचिन्तितसिद्धिदानविचक्षणम् कमलेक्षणम् भुक्तिमुक्तिफलप्रदम् भव पद्मजाच्युतपूजितम् कृत्तिवासमाश्रये मम सर्वसिद्धिधमीश्वरम् वित्तदप्रियम ित कृतकृश्च त्रीव्रतपश्चरै मुक्तिकामिभिराश्रितैर्मुनिभितृडामलभक्तिभिः शक्तमानस योगिनाम्, योगिनां कृत्तिवासमाश्रये मम सर्वसिद्धितमीश्वरम् कृत्तदक्षमखादिपम् वरवीरभद्रगणेन वै यक्षराक्षसमर्थ्य किन्नर देवपन्नगवन्दितम् रक्तभुघणनाथरुभ्रमराञ्चिताङ्ग्रि सरोरुहम् कृत्तिवासमाश्रये मम सर्वसिद्धितमीश्वरम् नक्तनातकलाधरं न गजापयोधर नीरजा लिप्तचन्दनपङ्ककुङ्कुम पङ्किलामलविग्रहम् शक्तिमन्तमशेषसृष्टिविधायकं सकलप्रभुं कृत्तिवासमाश्रये मम स रक्तनीरजतुल्यपादपयोजसन्मणिनूपुरम् पत्तनत्रयतीह पाटन् पङ्कजाक्षशीलिमुखम् वित्तशैलशरासनम् पृथुशिञ्जिनी कृततक्षकम् कृत्तिमासमाश्रये मम सर्वसिद्धिमीश्वरम् यः पटे च दिने दिने तव पञ्चरत्नमुमापतेः प्रातरेव मया कृतम् निखिला तस्य पुत्रकलत्रमित्रधनानि सन्तु कृपाबलात् ते महेश्वर शङ्करा किल విశ్వనాయక శాశ్వత ఏతి శ్రీ శివ శ్రీకృష్ణకృత శ్రీ శ్రీ శివ పంచరత్నాస్తుతి సంపూర్ణం నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి